इधर आओ। इं'दे बहुत जि'नें जगह दित्ती महाराज। जगह दित्ती जि'नें। ठीक ऐ, ठीक ऐ। बंदा रौह्ना कोई चाहिदा, इद्धर ही पा, पिच्छें बी है ना। इद्धर ही। हां, सब, ओह् गंढ मारी। थोह्ड़ा बाहर होवो। काली दी, मजे ने। बस ठीक। चलिए जी। भूमि देवता। महाराज की। सीतापति रामचंद्र महाराज की। आज की डेट में वो सबसे बड़ा पुण्य के भागी बनेंगे, क्योंकि भूमि दान करना सबसे बड़ा पुण्य होता है। और इसका जगह में बनाने का क्या बेनिफिट? यार, माइक ला लैंदे यार। क्या कुछ कहना चाहते हैं? सब तो पहला तो मैं कोई क्या बोला था? मैं बोला, मैं मेरे पंचायत के जितने भी नाम आपका? मेरा नाम सुनीता ऐ। में वार्ड नंबर 5 दी पंच आं। में अज्ज, मेरे वास्तै एह् दिन बड़ा खुशहाल दिन ऐ, क्योंकि जदूं बी लेडीज बचैरियां जदूं बी इत्थै आंदियां हां न्हान, जिसलै बी कोई, मतलब कि, डैथ होई जंदी ही, उ'नें न्हाने दी बड़ी गै प्राब्लम ही, इन्नी जैदा प्राब्लम ही उ'नें न्हाने दी। अज्ज में बहुत खुश आं। यश भ्राऽ जी ने मेरे, उ'नें एह् जगह दित्ती, में उं'दी बड़ी बड़ी आभारी आं। उ'नें साढ़ी एह्, मतलब कि, समस्या दा हल कीता। असें बाथरूम दी समस्या, बड़ी समस्या ही एह्, ते में इं'दी बड़ी शुक्रगुजार आं। और सानूं अज्ज एह् मौका मिलेआ ऐ बाथरूम बनाने दा, और सानूं लेडी गी आसानी होनी ऐ। किन्ने चिर परानी समस्या? बहुत देर परानी समस्या ऐ। कम से कम बी इत्थै बाथरूम बनेआ ही निं। एह् समस्या, में 25 साल होई गेआ आए दे, एह् बहुत परानी समस्या ऐ। एह् इ'नें गै हल कीती ऐ, नेईं ते इत्थै कोई बाथरूम दी जगह है गै निं ही। जेह्ड़े कु'नें दान कीती ऐ? पाल ने कीती ऐ, कीती ऐ। में उं'दी बहुत बहुत शुक्र अदा। जी सरपंच साहब, आज महिला पैह्लें ते में अपने पत्रकार भ्राएं दा बहुत बहुत आभारी आं कि जि'नें अपना बहुमूल्य और कीमती समें कड्ढियै अज्ज ग्रां राजपुरा च आए ओ। तो अज्ज दा जेह्ड़ा एह् उद्घाटन समारोह ऐ, एह्दा सब तो बड्डा श्रेय में जिस इंसान ने सानूं, जिस पापे भ्राऽ ने सानूं एह् भूमि दान कीती ऐ, उं'दा नांऽ यशपाल शर्मा ऐ। ओह् साढ़े ग्रां दे दोह्तरू भनेऽ लगदे न। तो इत्थै ओह् विराजमान बी, इत्थै रौंह्दे बी इत्थै न, बेसिकली घगवाल दे रौह्ने आह्ले न। उ'नें अपने एह् दिल दा टुकड़ा साढ़े ग्रां गी बेबाक होइयै और खुशी कन्नै एह् सानूं दान दित्ता ऐ, फ्रंट दित्ता ऐ रोड दा। अस इं'दे सब तो पैह्लें बहुत बहुत आभारी आं कि अज्ज दी डेट च जिस तरीके ने जमीनें दी कीमतां बधा दियां, अज्ज कोई 6 इंच जमीन निं दिंदा, लेकिन उ'नें इक सानूं काफी 40-50 इक लंबी फुट जगह दित्ती ऐ, 10 बाई 15 दी। तो में यश पापे दा, अपने बजुर्गें दा, अपनी पंचायत दा बहुत बहुत धन्नवादी आं, क्योंकि एह् साढ़ी जेह्ड़ी मांग ऐ, एह् साढ़ी माता भैनें दी बहुत लंबी मांग, परानी मांग ही। और जिस बेल्लै कोई माड़ी घड़ी होई जंदी ही, कोई संस्कार दा बेल्ला होंदा हा, ते साढ़ी माता भैनें गी इक बड़ा इंसल्ट फील होंदी ही। ग्रां दियां माता भैनां ते समझदियां गल्ल गी, लेकिन जिसलै उं'दे रिश्तेदार भैन भ्राऽ कन्नै आए दे होंदे, इक बैड मैसेज जंदा हा कि 21मीं सदी च चोएं नालें दे बिच जलोबी लाने आह्ला दौर ओह् रेह्दा निं, क्योंकि इस बेल्लै हाईटैक जमाना ऐ, पढ़े लिखे दे लोक न, पढ़ी लिखी दियां धियां भैनां न, ते चो नाले जेह्ड़े न, ओह् दूशित होई चुके दे न, विशीले होई चुके दे न, क्योंकि अजकल दुनिया जेह्ड़ी ऐ, घरें दे आउटलैट सारे जेह्ड़े न, ओह् नालें च जा दे, चोएं च जा दे। तो कुसा जमानै इन्नी पब्लिक नहीं ही, इस पापुलेशन दा दौर ऐ। में बीडीओ मैडम दा, सैक्रेटरी पंचायत श्री विजय शर्मा जी, साढ़े जेई साहब जगदीश जी, इं'दा बहुत